ਅਸਲਾਮੁ ਅਲੈਕੁਮ ਦੋਸਤੋ। ਪਾਕ ਪੰਜਾਬ ਟੀਵੀ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਦੋਸਤ ਅਬਦੁਲ ਵਾਹਿਦ। ਜਿਵੇਂ ਕਿ ਮੇਰੇ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਕੋਈ ਮੇਰਾ ਭਰਾ, ਕੋਈ ਮੇਰਾ ਦੋਸਤ ਜਿਵੇਂ ਦੀ ਵੀ ਫਰਮਾਇਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ, ਆਪਾਂ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਵੀਡੀਓ ਆਪਣੇ ਚੈਨਲ ਤੇ ਅਪਲੋਡ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਆ। ਤੇ ਕੱਲ ਰਾਤ ਮੇਰੇ ਦੋਸਤ ਖਾਨ ਇਬਰਾਹੀਮ ਸਾਹਿਬ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਮੈਨੂੰ ਕਿ ਭਾਈ ਅਬਦੁਲ ਵਾਹਿਦ, ਕਦੇ ਕਦੇ ਸਾਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਅੱਛਾ ਜਿਹਾ ਤੇ ਸੱਚਾ ਵਾਕਿਆ ਸੁਣਾ ਦਿਆ ਕਰੋ। ਤੇ ਅੱਜ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਮੈਂ ਦੋਸਤਾਂ ਵਾਸਤੇ ਹਜ਼ਰਤ ਈਸਾ अलैहिस्सलाम ਦਾ ਇੱਕ ਅੱਛਾ ਤੇ ਸੱਚਾ ਵਾਕਿਆ ਜਿਹੜਾ ਕਿ ਬਹੁਤ ਮਸ਼ਹੂਰ ਹੈਗਾ, ਉਹ ਮੈਂ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਦਿਖਾਉਣ ਲੱਗਿਆ। ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਮੂਵੀ ਦੇਖਣੀ ਹੈ ਐਂਡ ਤੱਕ, ਕਿ ਨਾਲ ਨਾਲ ਆਪਣੀ ਆਵਾਜ਼ ਹੋਵੇਗੀ ਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਕਿ ਤਹਿਰੀਰ ਹੈ ਉਰਦੂ ਦੇ ਵਿੱਚ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਉਹ ਵੀ ਮਿਲੇਗੀ। ਮਤਲਬ ਕਿ ਆਪਣੀ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਨਾਲ ਨਾਲ ਹੋਵੇਗੀ ਤੇ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਉਰਦੂ ਦੇ ਵਿੱਚ ਤਹਿਰੀਰ ਵੀ ਮਿਲੇਗੀ। ਤੇ ਬਿਨਾਂ ਟਾਈਮ ਜ਼ਾਇਆ ਕੀਏ ਆਪਾਂ ਦੋस्तों ਨੂੰ ਜਿਹੜਾ वाक़या है वो शुरू करने हैं। दोस्तों, इस वाक़या का नाम है 3 रोटियां। हज़रत ईसा अलैहिस्सलाम अपने एक शागिर्द को लेकर किसी सफ़र पर निकले। रास्ते में एक जगह रुके और शागिर्द से पूछा कि तुम्हारी जेब में कुछ है? शागिर्द ने कहा, मेरे पास 2 दिरहम हैं। हज़रत ईसा ने अपनी जेब से 1 दिरहम निकाल कर इसे दिया और फरमाया, ये 3 दिरहम हो जाएंगे, करीब ही आबादी है, तुम वहाँ से 3 दिरहम की रोटियाँ ले आओ। वो गया और 3 रोटियाँ लीं। रास्ते में आते हुए सोचने लगा कि हज़रत ईसा अलैहिस्सलाम ने तो 1 दिरहम दिया था और 2 दिरहम मेरे थे, जबकि रोटियां 3 हैं। इनमें से आधी रोटियां हज़रत ईसा खा लेंगे और आधी रोटियां मुझे मिलेंगी, लिहाजा बेहतर है कि मैं 1 रोटी पहले ही खा लूँ। चनाचे इसने रास्ते में 1 रोटी खा ली और 2 रोटियां लेकर हज़रत ईसा अलैहिस्सलाम के पास पहुँचा। आपने 1 रोटी खा ली और इससे पूछा, 3 दिरहम की रोटियां कितनी मिली थी? इसने कहा, 2 रोटियां मिली थी, एक आपने खाई और एक मैंने खाई। हज़रत ईसा वहाँ से रवाना हुए। रास्ते में एक दरिया आया। शागिर्द ने हैरान होकर पूछा, ए अल्लाह के नबी, हम दरिया अबूर कैसे करेंगे, जबकि यहाँ तो कोई कश्ती भी नज़र नहीं आती? हज़रत ईसा ने फरमाया, घबराओ मत, मैं आगे चलूँगा, तुम मेरी इबा का दामन पकड़कर मेरे पीछे चलते आओ, खुदा ने चाहा तो हम दरिया पार कर लेंगे। चनाचे हज़रत ईसा ने दरिया में कदम रखा और शागिर्द ने भी इनका दामन थाम लिया। खुदा के अज़न से आपने दरिया को इस तरह पार कर लिया कि आपके पाँव भी गीले ना हुए। तो शागिर्द ने यह देख कर कहा कि मेरी हज़ारों जानें आप पर कुर्बान, आप जैसा साहब एजाज नबी तो पहले मबऊस नहीं हुआ। तो फिर आपने फरमाया, ये मौजज़ा देख कर तुम्हारे ईमान में कुछ इजाफ़ा हुआ? इसने कहा, जी हाँ, मेरा दिल नूर से भर गया। तो फिर आपने फरमाया कि अगर वाकई तुम्हारा दिल नूरानी हो चुका है तो बताओ रोटियां कितनी थीं? लालची शागिर्द ने फिर वही जवाब दिया कि हज़रत, रोटियां बस 2 ही थीं। फिर आप वहाँ से आगे चले। रास्ते में हरनों का एक गोल गुजर रहा था, मतलब कि भीड़ की शक्ल में हरन जा रहे थे। आपने एक हिरन को इशारा किया, वो आपके पास चला आया। आपने ज़िबा करके इसका गोश्त खाया और शागिर्द को भी खिलाया। जब दोनों गोश्त खा चुके तो हज़रत ईसा ने इसकी खाल पर ठोकर मार कर कहा, अल्लाह के हुक्म से ज़िंदा हो जा। हरन ज़िंदा हो गया और चौकड़ियाँ भरता हुआ दूसरे हरनों से जा मिला। शागिर्द ये मौजज़ा देख कर हैरान हो गया और कहने लगा, अल्लाह का शुक्र है जिसने मुझे आप जैसा नबी और मुअल्लम अनात फरमाया है। हज़रत ईसा ने फरमाया,
یہ معجزہ دیکھ کر تمہارے ایمان میں کچھ اضافہ ہوا؟ شاگرد نے کہا، اے اللہ کے نبی، میرا ایمان پہلے سے 2 گنا ہو چکا ہے۔ آپ نے فرمایا، تو پھر بتاؤ کہ روٹیاں کتنی تھیں؟ شاگرد نے کہا، حضرت روٹیاں 2 ہی تھیں۔ دونوں راستہ چلتے گئے کہ کیا دیکھتے ہیں کہ ایک پہاڑی کے دامن میں سونے کی 3 اینٹیں پڑی ہیں۔ آپ نے فرمایا، ایک اینٹ میری ہے اور ایک اینٹ تمہاری ہے اور تیسری اینٹ اس شخص کی ہے جس نے تیسری روٹی کھائی۔ یہ سن کر لالچی شاگرد شرمندگی سے بولا، حضرت تیسری روٹی میں نے ہی کھائی تھی۔ حضرت عیسیٰ علیہ السلام نے اس لالچی شاگرد کو اس کے حال پر چھوڑ دیا اور فرمایا، جاؤ 3 اینٹیں تم لے جاؤ۔ یہ کہہ کر حضرت عیسیٰ وہاں سے روانہ ہو گئے اور لالچی شاگرد اینٹوں کے قریب بیٹھ کر سوچنے لگا کہ انہیں کیسے گھر لے جائے۔ بالکل اسی دوران 3 ڈاکو وہاں سے گزرے۔ انہوں نے دیکھا ایک شخص کے پاس سونے کی 3 اینٹیں ہیں۔ انہوں نے اسے قتل کر دیا اور آپس میں کہنے لگے کہ اینٹیں 3 ہیں اور ہم بھی 3 ہیں، لہٰذا ہر شخص کے حصے میں ایک ایک اینٹ آتی ہے۔ اتفاق سے وہ بھوکے تھے۔ انہوں نے ایک ساتھی کو پیسے دیے اور کہا کہ شہر قریب ہے، تم وہاں سے روٹیاں لے آؤ، اس کے بعد ہم اپنا اپنا حصہ اٹھا لیں گے۔ وہ شخص روٹیاں لینے گیا اور دل میں سوچنے لگا، اگر میں روٹیوں میں زہر ملا دوں تو دونوں ساتھی مر جائیں گے اور تینوں اینٹیں میری ہو جائیں گی۔ ادھر اس کے دونوں ساتھیوں نے آپس میں مشورہ کیا کہ اگر ہم اپنے اس ساتھی کو قتل کر دیں تو ہمارے حصے میں سونے کی 1.5 اینٹ آئے گی۔ جب ان کا تیسرا ساتھی زہر آلود روٹیاں لے کر آیا تو ان دونوں نے اپنے منصوبہ کے مطابق اس پر حملہ کر کے اسے قتل کر دیا۔ پھر جب انہوں نے روٹی کھائی تو وہ دونوں بھی زہر کی وجہ سے مر گئے۔ واپسی پر حضرت عیسیٰ علیہ السلام وہاں سے دوبارہ گزرے تو کیا دیکھتے ہیں کہ اینٹیں تو ویسی کی ویسی پڑی ہیں جبکہ اس کے پاس 4 لاشیں پڑی ہیں۔ آپ نے یہ دیکھ کر ٹھنڈی سانس بھری اور فرمایا، دنیا اپنی چاہنے والوں کے ساتھ یہی سلوک کرتی ہے۔ دوستو، اگر آپ کو یہ تقریر اچھی لگے تو اس کو کسی نہ کسی کے ساتھ لازمی شیئر کرنا نہ بھولیں۔ شکریہ۔ آپ کا دوست، آپ کا بھائی عبدل واحد۔ دعاؤں میں یاد رکھنا۔ انشاءاللہ تعالی بشرطِ زندگی بفضل خدا ملتے ہیں اگلی ویڈیو میں۔ اللہ حافظ۔